जिनी जी गोडन बाबुड़ा पोशाक उन्हनि जे अदा कदल राजा रीजी आयो सिंध जे हाकुम समय जाम तमाचे जे वक्त में हिकिड़ो बादशाह रहंदो हो जंहिंजो नालो जेसूतण हो उनखे नियाणी ॼाई नजूमिन खे घुराए पुछई भला तव्हां नजूमी आहियो नजूम हड़ो त मुंहिंजे नियाणी जो लिखियो कैसा आहे नजूमिन अर्ज़ कयो साईं हिन जो लिखियो मुस्लमान सां आहे हुकुम कई हिनखे कढो दिल में ख्याल कई ही मुंहिंजी नियाणी मुंहिंजे घर में सामाए बि हिन जो लिखियो मुस्लमान सां ख़ुदा न ख़ास्ता मुस्लमान असांजे घर में अची शादी करे वञे ही असां हिंदू धर्म जी वॾी बेइज़ती आहे बेटी घुराए उन में उन नियाणी खे रखाए तंजाए जेके सोन में हीरा जवाहर ॾे जेको त नियाणी खे ॾियणा हुअसि उहे ॾेई बेटी बंदे हुकुम की नौकर खे त भरपत में छॾे चो भरपत में छॾे आया कीचड़ नाले मला हो छो त उहो वॾो नाखो ऐं वॾो तजरबेकार हो उन जे करे कीचड़ डंड जो नालो उन ते रखियो वियो उनखे औलाद कोन हो पंहिंजी ज़ाल सां आयो पे सिज लही मुंधारो थियो जॾहिं राति पई तॾहिं ओहा नज़र आयसि उन ओहान ते हली वियो बेटी जो ढक लाहे ॾिठी त अंदरि ॿार हो ज़ाल खे चई ॾिस नियाणी आहे या पुट आहे चई त नियाणी आहे कीचड़ अर्ज़ कयो ए साहिबा पाखे औलाद कोन ही पाखे 7 पुटनि जहिड़ी पाण हलियो था सांझूं अची सांझूं उहा हीरनि जवाहरनि जे विच में रखियलु हुई इन जे करे उनजो नालो नूरी रखियो हुयो नूरी अॼु नंढी सुभाउ वॾी जॾहिं अची सामाई तॾहिं सभई बिरादर खे छॾे अर्ज़ कई अदाई ॿार अवां ते ही मूं तां लायो छो असांजे बच्चनि जो ख़ैर नथो घुरी हिकिड़ो त हिनखे कोड़ ॿियो वरी असांजे बच्चनि खे परणायूं त उन्हनि खे बि कोड़ वठे असां मजबूरनि में आण छॾणी पियसि खींचड़ ढंढ जे विच में हिकिड़ो टकर उन टकर ते वञी रहियो उन टकर ते हिकिड़ो सैयद रहंदल हो उन सैयद जी वञी मती भरी हाज़िरी भरी सैयद खे अर्ज़ कई अवां अहल बैत आहियो मुंहिंजी नियाणी खे कोड़ जो मर्ज़ आहे भला दुआ कंदा त मुंहिंजी नियाणी जो कोड़ जो मर्ज़ वञे हलियो सैयद अर्ज़ कयो ए कीचड़ साईं इहा पहिरीं मती जेका छोकिरी मूं ते भरियो थी अचे इहा मती उन सां पाण वञे मूं ते न खणी अचे
नूरी उन्हें मक्की सा वेंदी किताब लिखन था तो कोड जो मर्ज उते जो उते छणी पे कुदरत तरफा एरो हुसन जमाल मिर्स जो लाजमी निकाह पोशी करनी पेस ये जो निकाह पोशी करनी हुई रात जो मेड़ो का है पे पीर सन होस मेड़ो का शिकार ते भी नहीं हुई सारी म्यान में हुसन जी हा कहली हु चवे तो तुझे नाने में हु चवे तो तुझे दादे में हु चवे तो तुझे चाचे पुत्र जो सब कया सबको संग घोरण लगो जवाब की जे करे असा के संग न थोड़ी त सिंध जे हाकम समय जाम तमाची के अर्ज कंदा सो तो खाइयो संग खसाइंदा सो जे करे मुजी न्याणी लिखो ई हुंदो तो भले ई थी पर आ के मान एड़ो दिन जो पेरी मुखे आवा मान दिनो सिंध जे हाकम खे खबर पई संग जाम तमाची किन जे सिंध दे शिकार जे लायो अदा सारो ने शिकार कई पर इन गाल जो पतो न पियो सिजलई जो मलान मेहमान करे राय छडिस कचारी मते समय जाम तमाची जो जरा मो डंड डा हो एकरा ओहा नजर आयस खिम जा तजला नजर आयस अदा पूछा कई त हे खिम जा तजला केड़ा है जो सही कीचर नाले मला है उन जे घर में एकड़ी न्याणी निपनी है उन के कुदरत एड़ो हुसन दिनो है पीर जो निकाह पोश रहती रात जो बेड़ो का शिकार थे वने थी जने किस्मत सा मौत पला दलई वने तो सारो कीचर रोशन थी वने तो उन जी रोशनी ते कीचर जा पखी उड़ामन था छा संचो तो और कुसावा उशाबी हे ओहा केड़ा है जथा की जरी की जरा मैं बाबा हे दिए वे लकी हावा ओ नको वरना विज जो नको शम्स शिवा बोया लथा पादमुआ गली में चढ़ने बकुरी हुकुम कई समय सलामी जो अजे अगे रही त सलामी तेंदी त तोहफा खणी दी हुई पर उन्हनि मच्छी मारनो हरनो त केड़ा तोहफा जे खणी अचन को बे खणे वचे तो को पूरी खणे वचे तो को गुम खणे वचे गंद जिली जी गोद में ओ गंद जिली गोद में फूलन ते कोचरियूं लापे जूनन जे मथन ते मूड़ियूं ओ अचल सबूड़ियूं सभई समय ते सलाम अदा सबके साथ हाथ मिलाईंदो सबके जो ज़ात नालो पुछंदे आयो जय वारो नूरी जो आयो तेरे ते हसीन जमील भला तुंहिंजो नालो छा आहे तूं ज़ात जी केर आहीं से साईं मुंहिंजी ज़ात नालो अहिड़ो आहे त तव्हांजे अॻियां नथी ॿुधाए सघां छो तो मुझे ज़ात नालो तमाम एड़ो जरूरी कोन जे तोखे ॿुधाया ने गाल त लही वई सिंध जे हाकम को जरूर तोखे ॿुधाइणो अब बादशाह या मुझे हुकुम है नूरी ॿुधाइण लगी ए बादशाह सलामत अब तोखे छा पंहिंजो नालो ज़ात ॿुधाया ओ सरदार समाजा तुझी कतरी आजा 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 ओ सरदार समाजा तुझी कतरी आजा
समझ तमाची पूछो ए नूरी भला जेके तव्हां मच्छी मारण आयो उनमें जेकॾहिं शादी मुरादी थींदी वञे त कहिड़े अदब शान सां मल्हाईंदा आहियो वरी नूरी जाग विचां पुछो भला बादशाह सलामत तव्हां कीअं उहे शादी निभाईंदा आहियो ऐं तव्हां छा छा कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं ज़बह कंदा आहियो सिंध जे हाकुम चयो त असां माल ज़बह कंदा आहियूं शादियुनि मुरादियुनि में नूरी पुछो बादशाह खां तव्हां रहंदा किथे आहियो ए नूरी तूं दुनिया जे फर्दनि इंसाननि मंझि कुण जो मूंखां थी पुछी त तव्हां किथे रहंदा आहियो असां त ज़मीन ते रहंदा आहियूं तोखे छो ख़बर कान्हे चई साईं मूंखे ज़मीन जी ख़बर कोन्हे असांजूं माड़ियूं बि पाणी ते अॼलनि छा ॿुधाई राज असांजो भला नूरी इहो त तव्हांजो शादियुनि मुरादियुनि जो खाधो ऐं ख़र्च भला हूअं आम खाधो कहिड़ो आहे तव्हांजो नूरी पुछो भला इन पुछण जो सबबु कहिड़ो सी मुंहिंजे नंगर सठे जूं हेॾियूं राड़ियूं पर तो जहिड़ी सूंहं मंझंदि कान्हे आउं चवां थो अहिड़े जे उमिरि खाधे खाइण सां तव्हांजी सूंहं वधे थी चइसां इहा ॻाल्हि ग़लति आहे असांजो जेकॾहिं खाधो ॿुधंदे त तोखे ताजुब थींदो भला नूरी ॿुधाए तव्हांजो खाधो कहिड़ो आहे चइसां असांजो खाधो हीअ शायदि असांजो खाधो खाओ मूंखे इहो हाल न वञे भला ॿुधाए नूरी पपड़ कुमक थी अचे पपड़ कुमक थी अचे शादी करण खां पोइ
नगर सच जे राणी ॾिठो असांजो बादशाह सलामत शिकार जे बहाने सां पर छो न वरी आयो हार सिंगार करे नगर सच मां जॾहिं कींचड़ डंड आयूं जेखण ॾिसनि त उहो सिंध जो हाकुम जे कलम करे हथ में न छॾियो उहो रक्ष कयो वरी मलार सां गॾु मछी पियो मारे असांजी ॻाल्हि ग़लति आहे जेकर हसी उहे नंगर छठे जूं राणियूं हुयूं त कोठी नूरी कान हुई हथे पेरे अखी मोहे न मुहाणी जीअं सगो विच सुरंदड़े तीअं राणियुनि में राणी जीअं सगो विच सुरंदड़े तीअं राणियुनि में राणी ओ थमी सुञाणी खणी दिया बदज़ुबां नगर छठे मां राणी भाई नगर छठे मां राणी भाई तो त पंहिंजो राज करियो नगर छठे मां राणी भाई तो त पंहिंजो ओ नगर छठे मां राणी भाई तो त पंहिंजो राज करियो नगर छठे मां राणी भाई तो त पंहिंजो नगर छठे मां राणी भाई तो त ओ नगर छठे मां तो त पंहिंजो रिटायो नगर छठे मां राणी भाई तो त पंहिंजो राज सारे बदल के सुन लगाओ सारे बदल के सुन लगाओ बाबा समय न धलिया सलाम सलाम सरकार समाजम सरकार समाजम आया समय से कड़ा जिनी हज ओ जाम परती लज पहले सांगिल दी सयत चार समय जाम समाज की गाली सनाजो हीरा मोती मान कलालो हीरा मोती मान कलालो सोना ना सुनो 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 हीरा मोती मान कलालो सबै मला माल धीरा ओ मन सबै मला माल धीरा चवे कछी ओसमान ओ मन सबै मला माल धीरा चवे कछी मला माल धीरा चवे कछी ओसमान ओ मन सबै मला माल धीरा चवे कछी ओसमान मसुलाउन तमाम कई मसुलाउन तमाम कई की झलकन था इनाम इतना हम सरकार चिकनी राज ओ सरकार समाजा चिकनी राज ओ चुनरी अपनी कोची चुनरी अपनी ओ पूरिया पजाम नाम चिकनी राज ओ सरकार समाजा चिकनी कोची चुनरी अपनी ओ पूरिया पजाम
सिंधी आजा फुला